होठवा के ललिया कानवा के बलिया अखिया के तोहर काजर। ए मम्मी जी बाख बड़ा शर्म लागेला हमरा। ये हो धनी ई ना सिखाई ना कि हां ठीक से रहियो स क्योंकि घरे घरे ना जाइल जाला त ई ओठला के हम जाना तनी के हमर पतो निमन बाड़ी स ते में सिखाए के कौन बात बा कि ये हो धनी पागल बनवले बा ना कि के नथुनिया सोचा मार लागे अखिया के तोहरो काजर। त काहे ना पापा जी से कहनी तबे कि सिंगर बनई त बिना बाले बच्चा हो खइले। अरे का करी बुढ़ावा हमके बनेबे ना कलो ना त हमारा त गांव के इतना शौक हवे तब त कुल सिंगर के सामने कोई से मेरा गा के बुढ़ावा के सुनवनी हो गाना नहीं छुओ तर नहीं मुओ तर नहीं महुआ के रस खाली छुओ तर कने खत्म बाड़ा आइए भगवान कने तारा दिलवा में हमरा तो खोट लागोता तो कहता वो बुढ़ावा खूब डायलॉग मारता कहता ये छोटी सारा छोटी से छोट लाग हम जातनी हम तू काम करे काम न करे दिन रात बुझात के बड़का सिंगर बन जहन घर में बैठे बैठे दिन रात खाली बाना गाना सीखत रहते पता ना गाना न रही तो और का करती एकदम से दुआर पे साला माल गरु होते पड़ बड़ा साला घर में बाड़ी तो गायकारी करतड़ी घर में घुस के बुढ़ा गईली बुद्धिए ना भइला तक कि हां कैसे का कइल जाला बड़का सिंगर बनियन पवन सिंह के बहिन बनी हम। अरे गाँव तो गाँव जाके स्टूडियो में ले ने खन जाती जाके भर्ती कर स्टूडियो में नचती है गई थी घर के काम नहीं खेलो कर आ कि चलो घर के काम संभारी कि ना संभारी बाका चलल बड़ी हीरोइन बने तनको लाज शरम होई ने के बुढ़ापी समय में का कइल जाला काहे मार बुनी बरखा में सराय घर दुआर ढिमला देते आ कुछ बुझाते नहीं खे घुस जाते घर में तो निकलते नहीं कि मार लगत टका टक में टका टक चलावे वीडियो लगत बनावे घर में एकदम से धमाल मचा के धइले बाड़ी बूढ़ ना रहती तो और का का करती एगो है दीदी बाड़ी ना तो दीदियो तो चुरे जाके बड़ जल्दी मौत के तो उठबे ना करेली एकदम से मैं घर के काम हम ही करी नौकर बनी हम देख लेतनी हम कुछ ना करम टहर के काट लेखा ओठ भइल फाट के अरे कटहर के काट लेखा ओठ भइल फाट के आवए बोला मुआ मोलायम कर चाट के आवए बोला मुआ मोलायम कर चाट के सुनिए तो खिसियाबे करे मने केहू खिसिया चाहे कुछ करो हम तो भाई जे गाना जले ना गावे नी तले हमारा ना खाना निक लागेला ना पानी निक लागेला ना तनी केहू से बोलल बतिया और कुछ ना निक लागेला का करी केहू के खिसिया लखत के डर लागल बाटे का हम तो वैसे ही बैठ के गाई भाई कुछ कह गावे नहीं ना तो हमारा कपार का दर्द निमन हो जाला। जब बारिश बन के ना हम बारिश बन के आई तू बादल बन के आई हो जब कम पड़ जाई सासे तो दिल में हमरा समय हो इहो गाना गजब न बाटे ठीक लागेला एगो हई वाला निक लागेला आ सोन सुमन के हम अरे मिले खातिर आवो जन यरऊ हो ना तो भातार जानी जाई जा तनी ना फोन में अब सुनावे तनी बुढ़ो के सुना दी तबे ना कहियन कि हाँ गावतिया गोरी है कलैया पहना दे मुझे हरी हरी चूड़िया अपना बना ले मुझे बाल माँ गोरी है कलैया इनकर तोरी आगे लग जाला बाकी कुछ काम बूढ़ा में भले खिसियाला तका के भीतरे भीतरे बहुत खुश रहेला जा तनी न गाना गावे अरे वो ठीक लाली कान के बाली तोहरे लाबा मन हे जाए आपके गाना में भागल जाता टे हो जा भैंस मार चिल्ला तड़ी सब पानी बिना मने तनी कहने की रियाज कर ली बड़का सिंगर बनता नहीं है। अरे भाई घरे पैदा भइल बना आदमी उ नहीं खन जत गावे पई बूढ़ बकरी नियर जाए गाना गावे देखो हम न पैदा भनी तबे से हमारा आदत है गाना गावला के जान लू अब सरस्वती माई के देन अब नहीं चाहत त का करी बेटी पतोई सरसान भरी से त ई कुल बात छोड़ी त का माने हम केनो के देवाल फाना तनी करे कि हम काम छोड़ी के काम करी देखिए पानी पिए के आ गइनी उ भैंस के उखड़ा के नहीं है उ खूंटा में औड़ा कतड़ी सो कोठावा के ललिया कानवा के बलिया अखिया के तोहर काजर। ए मम्मी जी बाख बड़ा शर्म लागेला हमरा ये हो धनी
ई ना सिखाई ना कि हां ठीक से रहियो स क्योंकि घरे द्वारे ना जाइल जाला त ई उठला के हम जाना तनी के हमर पतो निमन बाड़ी स ते में सिखावे के कौन बात बा कि ये हो धनी पागल बनवले बा ना कि के नथुनिया अखिया के तोहरो काजर त काहे ना पापा जी से कहनी तबे कि सिंगर बनई त बिना बाले बच्चा हो खइले। अरे का करी बूढ़ा हमके बनेबे ना कलो ना तो हमारा तो गाँव के इतना शौक हवे तब तो है कुल सिंगर के सामने कोई से मेरा गाँव के बूढ़ा के सुनवनी हो गाना नहीं छुआ तर नहीं मुआ तर नहीं महुआ के रस खाली छुआ तर कने खत्म बाड़ा आइए भगवान कने तारा दिलवा में हमरा तो खोट लागोता तो कहता वो बूढ़ा खूब डायलॉग मारता था ये छोटी सारा छोटी से छोट ला हम खुश हो गए हम तू काम करे भक गाना सिंगरे बनतनी हम कल कैसन लाज अरे हम अपन मने मेथु बाटे तो कैसन लाज जाना हमर गने पता कितना लोग दीवाना बाटे गांव में हमारो नाम बाटे कि हाँ तो गावे बाकी का करिए सरस्वती माई कहाँ हमारा खातिर सुतल बड़ू कम से कम बुढ़ापो में हुई हिट हमारा के कद कट घर में कैसन कैसन आदमी बाना ये जो सिंगर बनतनी बूढ़ भनी सिंगर बनतनी पवन सिंह के सारिया प्रमोद जी और कहीं केमन जी तेजराज प्रेमी बनतनी कहीं केमन केमन गाना गावत लोग फेल होइयन जाई सोनी सुमन के बूढ़ी गाना गावतड़ी मोय लोग फेल होइयन जब इनकर आगे हां घर की रती नहीं के देखा राज के बहिन बनी हन और कोनो बात नहीं खे देखा छोटको ओतना उ तेजले बाड़ी तब आज उ बाड़ी शिल्पी राज ठीक ना इनकर रात भर नौटंकी देख के ना हमर बाल बच्चा खराब हो आदमी अपन परिवार अथु कर दटे का करे के पड़ल दुनिया देखे के बनली जा पहले बताया तनी गाने ना गा दे हम लेकिन कहे के ना चाहिए इतना महीन गाना गावत तड़ी ना कि का बताए कैसे सुन तो गाना हम सुन लही ना रहनी हो का कहीं जाना तनी आवाजवा इनकर ठीक बाटे का करी जा हमनियो को कहीं ले जाई स्टूडियो में गाना गाए तो कौन सा बुढ़िया गाना गाई देख मुल्ला जाके चलिए हमरो त खीस बर्तावा के कहे के ना चाहिए अगर आवाज उनकर अच्छा बा न त बूढ़ पुरानिया ना केहू देखेला काला देखेला चल जींस कुर्ता पहना तनी जा ओसे का साड़ियों पर कहीं कोनो दिक्कत नहीं के बुढ़िया के रानू के देखले रहलू है बुढ़िया कितना बूढ़ रहे आ एगो गाना में कितना हिट हो गइल आज देखो करोड़ों के मालिक को कहतनी कि मुंहिया की जी हो सबके साथ आवाज ना हो मुंहिया की जी हो चल एगो ये काम करेंगे का गो गहने ना बेचे के पड़ी रे बेच के पैसा लगा के गाना गावा दें जा का कहलो हमरो इहे मन करत ताटे जान तो बोरिंग हो गइल बनी बड़ा बढ़िया गावत तड़ी आवाज उनकर बढ़िया बा गाना गौनी है ना कि हम एकदम दिल में छू देला सरे कौन गाना अरे कहीं के गाने लालका टी शर्ट वाला कहीं के गाने हमारी घर में आई हो हम कहनी कि अब का कहीं लेकिन डट से बन जा गानवा का बड़ियो कइल जाई तोरी दिक्कत लागी ये सब ना कुछ बोलनी सपोर्ट करल जाओ का कइल जी यार अभी आदत ना छोड़ी देख हमनी मर्द ना सपना पूरा कइला सन लइका ना कइना स त हमनी के ना कइल जाई का कइल हमरा के देख के अंदर बिना रहो नहीं सिंगर बन जाई हन कुछ हो जी त हमनियो के तारा हमनियो त मार नाम होई कि फलानिया का पतोहिया हइस नाम होई हमनियो करे कौन ठीवा कि हमनियो को लइका फेकइयो से तो ओही में घुस जे से गनवे गावे ना केहू के आज की डेट में केहू मने अपन पेट चलावल पहाड़ बाटे रोजगार मिलता टे बेटा सरकारी नौकरी मिलता टे को आदमी ये गांव में का करता नौकरी जब से हमने काइल बजा तब से क्योंकि सुनाई काम करी जाना चल लोग काम करने के लिए के चला जाओ देखो पैसे गावत स्टूडियो में गाना एगो लिखल हमर बड़का भई लिखवा दिखायो गाना बढ़िया लिखवा दो ठीक बा चलो चलो बात करत तनी हमहू त खिसियाते रहनिया बाकी आवाज देख के हमर से सबका बेटी बहन करते ना बड़ी सब ई त हमनी के कौन की छोट बड़ी त सास होई चली चलो ले आई हो बोला मुह नजरिया अरे छत से चढ़ के करी सारा तोहरा ना बुझाला हो ललका टी शर्ट वाला एक दिन हमारा ना हम खुशी गोड़ छके गोड़ लगतनी आई देखिन जे हमनी की वीडियो बनातन जे अपन टीम बाटे त वीडियो अच्छा लगता दिल से लाइक करो शेयर करो सब्सक्राइब करो कमेंट में बताओ जे वीडियो कैसन लागल। नमस्ते प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ से गोड़ लागतनी हम सोनी सुमन और आगे ममता जी बोलो। नमस्कार प्रणाम हम ममता यादव आप सब भोजपुरी समाज के गोड़ छुके गोड़ लागतनी।